हिकिड़ो ख़बरुनि वारो बयानु ॿुधाए जेको इस्लामाबाद में धमाको थियो आहे उन जे बारे में तहक़ीक़ पियो ॿुधाए त हिकिड़ो चए पियो त हे जेको धमाके वारो हो इहो 1.5 साल घर न वियो हो। ॿियो वरी बयानु पियो करे त इहो 2.5 साल घर न वियो। ऐं कल्ह जो वाक़ियो आहे, मीडिया जो एॾो ज़मानो आहे त बि हिकु ॻाल्हि थी इहे ॿ छो थियूं? हा इहे कूड़ दॿनि था। जेको जातऊं ॿुधो उहो चवंदो नी त जेके तारीख़ी ॻाल्हियूं आहिनि उहे ईअं अथव। तारीख़ी ॻाल्हियुनि जी हैसियत आहे अख़बार वारी। इन करे उन्हनि ते ईमान ऐं अमाल जो बुनियाद न आहे। ऐं तारीख़ जो उसूल छा आहे? तारीख़ जो उसूल इहो आहे त जेको शख़्स हदीस में गैर मोतबर हूंदो आहे न, तारीख़ में उनखे बि मोतबर कंदा आहिनि। छो? हुनखे ख़बर आहे त हिन ते दीन आहे ई न। हिमड़े ॻाल्हियूं आहिनि। हाणे असां वटि इन तारीख़ खे बुनियाद बणाए करे दीन बणायो थो वञे। हुनजी हैसियत बि अहिड़ी हूंदी न। इन्हनि फितननि खां इहो जेको मिर्ज़ा वारो फितनो आहे उहो बि हितां पैदा थियो आहे, शीयत वारो फितनो बि हितां पैदा थियो आहे। इहे सभु शयूं जेके आहिनि इहे इन जो बुनियाद इहो आहे जो उनजी हैसियत खे सही माना में नथो रखियो वञे। हैदराबाद वयुमि त हिकिड़ो पुलिस जमादार हो। आख़िर में मूंखे चवनि त तव्हां सां सुवाल कंदो, कचहरी कंदो। कईसीं कचहरी, तारीख़ जूं ॻाल्हियूं कयूं। मां हुनखे चयो तारीख़ जी हैसियत तव्हां सम्झो पाण। ॿिए पासे न वञो। सुप्रीम कोर्ट पाकिस्तान जी आहे जेके जॾहिं खां बणी आहे अॼु ॾींहं ताईं जेके जजनि फ़ैसिला करे फतवाऊं ॾिनियूं आहिनि उहो किताबु लिखो। 5-5 साल केस हलायो जज। शाहिद बि आया, फरियादी बि आया, जवाबदार बि आया, वकील बि आया, आॾा सुवाल बि थिया। वरी तहक़ीक़ करे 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 फतवा ॾिनई हिन फलाणे ते हे जुर्म साबित थियो, हिन जो न थियो, हिनखे हीअ सज़ा, हिनखे फांसी, हिनखे उमिरि क़ैद, ईअं हले थो न। हाणे मां चयो सभु लेखो जेके 10-10 साल 5-5 साल केस हलाए जज साहब फतवा ॾिनी आहे। हाणे कोई कसम खणी चई सघे थो त इहे सभु फ़ैसिला सही आहिनि? चई सघे थो? छो? पुछियो मां ॾे ख़बर जेका तव्हां फरियाद FIR कटराईंदा आहियो, फरियाद लिखाईंदा आहियो, उहा सच हूंदी आहे? लिखत में त तारीख़ आहे न इहा। हा वाह, इहा तारीख़ आहे न। पोइ इन ते ईमान आहे? इन ते रही करे माण्हू पंहिंजी आक़िबत ख़राब छो करे? हीअ ॻाल्हि सम्झ में आई? इहे 4 उसूल मुख़्तसिर वक़्त में अर्ज़ु कया मूं चइनी खे साम्हूं रखी करे इस्लाम खे सम्झणो आहे। अलाह साईं अवां असां सभिनी खे हक़ हिदायत जी ॻाल्हि खे सम्झण जी, मञण जी, अमल जी तौफ़ीक़ अता फ़रमाए।